तो संगवारी, हमर साथ हे छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध डायरेक्टर अरविंद कुर्रे भैया। डोली लेके आज या पिक्चर ला लगा के भैया ना, अपन पूरा छत्तीसगढ़ ला डोला दे। चक्कर का हे, सब तरफ आप मन छाए हवा। नहीं, ये डोला वाली बात नहीं है भाई, सबो दर्शक मन के आशीर्वाद प्यार हरे भाई, कि मोर पिक्चर ला इतना सपोर्ट करत हे। और ये मोर पिक्चर नो हे, दर्शक मन के पिक्चर हरे, जेन हा इतना सपोर्ट करत हावे। अब देखो तो आज पिक्चर के पांचवा दिन हरे शायद, नहीं, और पूरा 150-200 गाड़ी पूरा खड़े हावे। ठीक है, पब्लिक मन के समर्थन मिलत हे पिक्चर में, काबर कि ये पिक्चर जो है ना, लव, कॉमेडी, हॉरर, सस्पेंस, मतलब पूरा पैसा वसूल पिक्चर हरे। त दर्शक मन के लायक पिक्चर बनाए हन और सब इनके भरपूर प्यार मिलत हे इसे। कतना मेहनत करे रहे भैया पिक्चर ला बनाए के लिए, कब के प्लानिंग रहिस हे? ये पिक्चर हा 1.5 साल हो गए भाई बने, मतलब पिछले दिसंबर से स्टार्ट करेन हमन हा, ठंडा टाइम हरे। अब देखे हो पिक्चर में रात भर के सीन जो ठंडा वंडा ये सब रहिस हवय। बादर के चंदा कब तक लुकाबे गाना सुने हो किशन के, जो रहिस हवय सुनील भैया गाना, वो जब गाथे त हल्का से ये निकलथे, ओस निकलथे। तो पूरा यही समय के रहिस हे, दिसंबर जनवरी की शूटिंग के हरे, पूरा पिक्चर 1 साल हो गए कंप्लीट, ओकर बाद अभी लग पाइस हे। भैया एकदम लोकल आर्टिस्ट आप मन ले, किशन सेन ले, मंजिमा साहनी जो यूट्यूब के रूप से बड़े पर्दा में लाए हे, कैसे टाइप में दिमाग आथे एकदम छोटे पर्दा बड़े पर्दा में लाना, किस तरीका से आप मन सोचे रहे का हिट होए कि नहीं होए, जैसे कि बड़े बड़े डायरेक्टर प्रोड्यूसर मन देखते हैं कि हिट होए कि नहीं होए, नहीं देवन, दाम नहीं लगावन, ऐसे सोचते हैं, लेकिन आप मन ये सब कैसे सोचता है? पहली बात तो एकदम इंपॉर्टेंट बात करूँ मैं, हाँ, ये आप मन के माध्यम से हमर छत्तीसगढ़ी दर्शक मन ला हीरो नहीं चाहिए। अच्छा। हमर छत्तीसगढ़ी दर्शक मन ला संगवारी चाहिए, जो ओकर संग बन के रहे, ओकर अनुसार दिखाए। ठीक है, एकदम वहाँ बॉडी वॉडी बढ़ा के एकदम आवत है टाइट फिटिंग सिक्स पैक लेके, तो ना हीरो थोड़ी हमर दर्शक मन पसंद करही जी। सही बात भैया। हाँ, एकर लिए हमर, वो मोर नज़र में हमर पिक्चर में जो देसी कलाकार, देसी चेहरा, फोक देसी कलाकार किशन के जचत रहिस। 1 साल पहले भी बोले रहे हूँ, जब स्टूडियो ओपन होत रहिस त किशन ला, जीवन में पिक्चर बनाहूँ भाई, त तोला हीरो लेके बनाहूँ किशन, ऐसा करके बोले रहे हूँ। सपना भी पूरा हो गया। हाँ, हाँ। और सपना पूरा होए के साथ साथ पिक्चर भी हिट हो गए। बिल्कुल, बिल्कुल, सब आशीर्वाद हरे, सब झन प्यार हरे इसे। छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर में भैया फिल्म के अच्छा रिस्पॉन्स मिलत हे, हाउसफुल चलत हे, आप मन कैसे लगत हे आप मन ला? अब मैं बहुत खुश हूँ भाई, हाउसफुल मिलत हे अभी, और मैं चाहत रहे हूँ कि मोला ज़्यादा थिएटर मिलतिस। ठीक है, बहुत गर्मा गर्मी माहौल रहिस हवे थिएटर के लिए, और जो लगे भी है वहू नहीं मिलत रहिस मोला। त अतना कन मोर भाई मन सपोर्ट करिस, पूरा मोर मीडिया वाला भाई मन सपोर्ट करिस हे, आप मन भी सपोर्ट करे हो, तभी मोर पिक्चर ला 14 ठन थिएटर मिली भाई। 14 थिएटर जहाँ लगे लगे पिक्चर ना, त 14 ठन टाकीज में ना अगले सप्ताह से कंटिन्यू रही, पिक्चर उतरे नहीं। जैसे अकलतरा हो गए, भाटापारा हो गए, बलौदा बाजार हो गए, ठीक है, बिलासपुर हो गए, रतन टाकीज हो गए, बेमेतरा हो गए, ठीक है, अपन रायपुर प्रभात टाकीज, ठीक, यहाँ से ये सब में कंटिन्यू रही पिक्चर मोर, यहाँ से उतरा नहीं। ओकर बाद बोलेगी कि दूसरा जो पिक्चर आए है 24 तारीख के बाद, जे टीना टप्पर वगैरह लगही, ओकर बाद जो उतरही, तेकर बाद तोर ला पूरा छत्तीसगढ़ भर के टाइम देबो, ऐसे करके हम डिस्ट्रीब्यूटर भैया के कहना हवय। अब अभी का है कि दर्शक मन ऊपर है भाई हो, आप मन के लिए पिक्चर बनाए हैं तो देखा दो संगवारी हो कि अच्छा पिक्चर। मैं नहीं कहता हूँ कि पिक्चर कैसे है, काकर पिक्चर कैसे है, एकर तुलना नहीं करा मैं। और महूँ ये नहीं बोलना चाहता हूँ कि मोर पिक्चर अच्छा है, मोर पिक्चर अच्छा लगे, दर्शक मन लगत होही। अगर आप मन ला अच्छा लगी पिक्चर तो बिल्कुल मैं दुलार बना के रखूँ। देख के जाथे तो भरपूर पसंद करत हे, भरपूर तारीफ करत हे भैया। हाँ, अब काय तारीफ आथे जोन देख के जाथे वहाँ। नहीं, ये सब आशीर्वाद सब झन के, काय दर्शक मन के कंटेंट फोक देसी पिक्चर हरे जी। हमर गाँव गंवई, मैं खुद गंवइहा आदमी हरव, ठीक है, गाँव गंवई के लायक पिक्चर बने हे जो मोला पसंद आथे। और महूँ ह देख देख के सीखे हँव भाई कि यूट्यूबर हरव, जैसे कि आप मन यूट्यूबर हो, उसने महूँ यूट्यूबर हरव, तो मोला पता है कि हमर दर्शक मन ला का चाहिए, कितना कॉमेडी चाहिए, कितना मस्ती चाहिए, कितना रोमांस चाहिए, वो का चीज़, बस वही मतलब प्रेजेंट करके, सोच माइंड करके स्टोरी बना रहे हूँ ऐसे। अभी दुर्ग, राजनांदगांव, हाँ। शिवरीनारायण में तो लगे नहीं है, कब तक लग जाही वहाँ? यहाँ अब देख भाई, 24 तारीख के नया पिक्चर लगथे, वो उतरही, ओकर बाद ही पूरा छत्तीसगढ़ में मोर टाइम दे पाहूँ, वैसे करके हमर डिस्ट्रीब्यूटर भैया के कहना है इसे। अच्छा। अब महूँ काहे नया रहे हूँ संगवारी हो, आप मन ल बता रहा हूँ, बहुत परेशान हो गए रहे हूँ बीच में, कारण कि पिक्चर ह रनिंग पकड़ लिस। अब करोड़ों रुपये लगा के महेंद्र भैया, महेश्वर भैया, सबके सपना हरे, हॉस्पिटल खोले के सपना हरे, ठीक है। अब 7 दिन के लिए मोर थिएटर मिलही, अभी 10 से 12, 1500 थिएटर मिलही, तो मैं कहाँ कवर कर पाहूँ, बताओ ना। जबकि पब्लिक मन सपोर्ट करत हे, डेली कॉल आवत हर जगह, ठीक है, कि भैया हो यहाँ लगाओ पिक्चर ला, भैया राजनांदगांव में लगाओ, भैया धमतरी में लगाओ, भैया खरियार रोड में लगाओ, भैया ऐसे सब जगह कॉल आवत हे। लेकिन का है कि मैं अज्ञान रहे हूँ। अब पिछले बार, अब देखो पार्ट 2 का अगोरा सबो करत हवे, ठीक है, पार्ट 2 करहूँ डोली लेके आजा, तो पहली थिएटर ला बात करके रखूँ और पहली से 1 महीना के लिए बुक कर लूँ, भैया 1 महीना तेहा डोली लेके आजा, लो उतारे झन, ऐसे कर लगी तब बनही। अब मैं का है दूसरा के भरोसा रहे हूँ, तब महूँ दूसरा के भरोसा मतलब का कहिथे, चार भरोसा कहिथे, उसने हो गए हैं ऐसे। पार्ट 2 के शूटिंग कब से चालू होही? ये पिक्चर के पहले हमन नहीं कर लन, जितना ज़्यादा हो सके चला सकन। अभी मेला चालू होही शिवरीनारायण तरफ, त थिएटर नहीं मिली भैया हमन ला, त हमन का मेला में चलाबो? काबर कि हमर तो पिक्चर गाँव गँवई वाला पिक्चर हरे, और गाँव गाँव के आदमी मन ही देखे हे। दीदी भी मोर भाई वो सुने, परसों के डेट हे, कल तरह तरफ क्षेत्र में हीरो हीरोइन मन गे रिहिस हे, त दादी अम्मा, मोर दादी के उमर के सियनहिन मन दू झन भाई रात के वाला शो में देखे बर आ रहिस पिक्चर ला। सोच कतना समर्पण हे, ठीक है, पिक्चर के प्रति, ठीक है, और जो हॉस्पिटल है तेकर प्रति कि हाँ सपोर्ट करबो, सभी करबो। त सबो भाई मन कहत हँव सपोर्ट करो। 14 ठन थिएटर है भाई हो, बहुत जल्द कल आज शाम तक ओकर मन के अनाउंसमेंट हो जाही कि ये पिक्चर कंटिन्यू होही 14 ठन थिएटर में। वो 14 ठन थिएटर ला आप मन हाउसफुल करना है, अपन मया दुलार दिखाना है। ये 14 ठन थिएटर ला आप मन हाउसफुल कर देव, त छत्तीसगढ़ के हर कोना में हमर पिक्चर लगही, आप मन के आशीर्वाद से ही लग पाही। दूसरा पार्ट में अउ कौन कौन कम बैक करही भैया पिक्चर में? नया चेहरा दिया या फिर पुराने चेहरा में? नहीं तो जो मन करत ते मन तो करे तो भी करही, साथ में नया चेहरा मन के भी कास्टिंग करे जाही भैया। ओकर तो प्लानिंग जब कर स्टार्ट वगैरह ले भैया या फिर पहले? नहीं, ऑडिशन के जरूरत नहीं है भाई, हमर छत्तीसगढ़ में बहुत ऐसे ऐसे कलाकार है, सब यूट्यूबर भाई मन पड़े हवे। ठीक, तोर चेहरा जचही तोला ले लूँ, श्याम पटेल के चेहरा जचही श्याम पटेल ला ले लूँ मैं। एक और सवाल भैया, हाँ। जैसे कि अभी बहुत जने मन फिल्म नहीं देखे हैं, हाँ। वो मन कमेंट करते हैं कि ये तो एक समाज के ऊपर बस फिल्म बने हवय, हाँ, पूरे एक समाज ले लेकर करे हैं, लेकिन उमन दरअसल फिल्म देखे नहीं आए, उमन ला का बोलना चाहते? ओमा ले बोलना चाहता हूँ भाई हो, पिक्चर हा पूरा छत्तीसगढ़ के लिए पिक्चर बने है, ठीक है। और ये पिक्चर में इकलौता अरविंद कुर्रे नहीं बनाए पिक्चर ला, ये पिक्चर ला उर्वशी साहू, सलीम अंसारी, पुष्पेंद्र सिंह ठाकुर, अंजलि ठाकुर, किशन सेन, मंजिमा सांडिल, सबके मिली भगत में बने है पिक्चर हा, ठीक है। त एमे समाजवाद ला मत घुसाव भाई हो, ये पिक्चर आप मन के लिए बने है। ये पिक्चर में जस गाना डले है, मस्ती गाना डले है और पारंपरिक जो प्यार होथे ना पति पत्नी के, सब दर्शाए बने है। त ये हॉस्पिटल खुलही त हर गरीब परिवार के लिए आधा पैसे में इलाज करबो करके घोषणा करे हमर बहन भैया ह गा, ठीक है। तो यही उद्देश्य ला लेके हमन आगे बढ़त हन। त ये कोई समाजवाद के पिक्चर नहीं है, सार्वजनिक पिक्चर है, हर समाज के लिए पिक्चर हरे। त आशीर्वाद दो आप मन सब झन इसे। अच्छा भैया, पिक्चर हिट तो हो गए है, ठीक है। हाँ, हाँ। कहाँ कहाँ से आप मन ला कॉल आवत भैया, आप मन ला बधाई हो, पिक्चर हिट है, कहाँ कहाँ से कॉल आ चुके हैं अभी तक? भाई पिक्चर तो आशीर्वाद सब झन दर्शक मन हिट करत हे पिक्चर ला, लेकिन कॉल तो बहुत जगह से आवत भाई हो। अब मैं का बोलथों, दुर्ग से आवत हे, राजनांदगांव तरफ से बहुत आवत हे, वो यही हवे, ओती, हाँ, अंबिकापुर तरफ से कॉल आवत हे, खरियार रोड तरफ से कॉल आवत हे। हाँ, पिक्चर लगाओ भैया, एती लगाओ भैया, हमन देखे जाबो भैया। भैया, आप मन ला ऐसे नहीं लगत हे कि इंडस्ट्री के मनसे मन या फिर इंडस्ट्री के मनखे मन पक्षपात करत हे ऐसे टाइप से? काबर कि बहुत कम लोगन ही इंडस्ट्री के मनखे मन जो रायपुर प्रभात टाकीज में फिल्म ला देखे आए हैं, काबर कि रायपुर से ही एक फिल्म के क्षेत्र है, फिल्म के गढ़ है छत्तीसगढ़ी फिल्म क्षेत्र के। लेकिन कलाकार कहा जाए या फिर डायरेक्टर प्रोड्यूसर कहा जाए या फिर बहुत कम ही मिनिमम लोग भी यहाँ पहुँचे हैं फिल्म ला देखे खातिर। हमन शुरू से लास्ट तक यहाँ आवत हन, जावत हन, हमन देखत हन। हाँ। ओमन के लिए आप मन का कहना चाहिए? ओमन जब एक फिल्म हिट हो चुके हैं तो ओमन ला आना चाहिए, देखे आना चाहिए। अगर फिल्म हिट नहीं भी होवत हे तो शुरू दिन या फिर कोई भी दिन ओमन ला टाइम मिलथे, आज पाँचवा से छठवाँ दिन हो गए, हाँ। आज तक नहीं पहुँचिन। हाँ, लेकर ये कहना चाहता हूँ कि बड़े बड़े देखा है, बड़े बड़े भैया हमर मन के इंडस्ट्री में हवय, ठीक है, सब भैया मन के वैसे फोन में तो आशीर्वाद मिल गए है, कॉल सब झन करे है कि बहुत बहुत बधाई हो अरविंद भाई, तोर पिक्चर है, पहली बार ते प्रयास करे, हिट हो गए ऐसे के, ठीक है, और आबो आबो करके बोले है बहुत झन हा, त एक दिन सबो झन ला झारे झारे नेवता दूँ मैं फोन लगा के, प्रोड्यूसर भैया मन ला, हमर डायरेक्टर भैया इंडस्ट्री के मन ला कि आवो भैया हो, देखो तुम्हार छोटे भाई पिक्चर बनाए है और कुछ कमी उमी रही तेला बताहू, ऐसे के एक दिन नेवता देल लगही, तो सब झन भैया मन आही ऐसे है। तो जब आप मन पहला दिन जब वो चीज कराए रहे हो, है ना, तो आप मन निमंत्रण नहीं दे रहे? नहीं, निमंत्रण मैं बहुत झन ला दे रहे हूँ, ठीक है। और पहली बात क्या है, पिक्चर के मैं इंडस्ट्री में पहली बार हूँ, फिल्म इंडस्ट्री के, ओकर बाद देखो का डर रखथे भाई, पहली बार पिक्चर बनाया हूँ मैं, हाँ, कोई बड़े डायरेक्टर मोर से बात करही कि नहीं करे, बड़े प्रोड्यूसर मन बात करही कि नहीं करे, ठीक है, ये सब लगथे कि मोर बुलाए में आही कि नहीं आए। मैं सतीश जैन भैया ल भी, सर ला भी कॉल करे हूँ, मनोज वर्मा भैया ल भी, ओकर पास जाके मैं निमंत्रण दे के आया हूँ जी, सब झन ला पिक्चर देखे बर ऐसे है। तब पूरा प्रोड्यूसर टीम ले मैं बोले रहे मनोज भैया के थ्रू, कारण सब झन के नंबर नहीं रहिस मोर पास, और मैं का है, पिक्चर वाला काम में, अपलोडिंग करना है, वहाँ जाना, मुंबई जाना है, सब काम में व्यस्त हो गए हूँ, और प्रॉपर समय सब झन ला कॉल करके नहीं दे पाया हूँ ऐसे है गा। ठीक है भैया, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद।